एगो गीत को लगवा गाई ए मंच पर आज कवि जी के यहाँ बहुत ज्यादा कलाकार आए जुड़े सबके गावे के मौका मिले की चाहिए। कवि जी के हम बहुत ज्यादा गीत गौले बने कवि जी के लड़की के शादी आज रह के मौका नहीं खे कहे कि आज दिल्ली जाए के बाद राष्ट्रपति पुरस्कार मिले बाद हमरा ऐसे हम कहनी जे कवि जी हम एक दिन पहले ही आ जाए और वह हल्दी में सम्मिलित हो जाए। ऐसे हम आज आप सबके बीच में आकर के और वो सबके दर्शन करके सौभाग्य प्राप्त हुए। आपको सुनावे देखी कहना लोग कहेला जे औरतन के बिरह होला, औरत के पति परदेश चल जाला तो मेहरारू के बिरह होला। सही बात बाकी मर्दों के बिरह होला। जैसे मर्द बिना मेहरारू के बिरह होला वैसे मेहरारू बिना मर्दों के बिरह होला। मर्यादा पुरुषोत्तम राम जब जानकी माता के रावण हर के ले गए रहे तो वो जंगल में रोत फिरस पत्ता से पेड़ से पौधा से पुछत फिरस जब सीता के देखलो लो तो जैसे राधिका के विरह रहे वो सही कान्हा के भी विरह रहे। कैसे कवि जी के बहन के तरफ से 500 रुपए पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा। जब जब कान्हा के देखे के मन करे तो कबो चूड़िहारिन के भेष बना बड़े कबो मनिहारिन के भेष बनोले बड़े आ कबो गोदनहारिन के मेहरारू के पोशाक पहनले बड़े कान्हा आ गोदना गोदे के बहने घूघट टालले बड़े आ जाता रे जहां राधिका बाड़ी घूमत फिरता रे जे केहू गोदना गोदवाई हो केहू गोदना गोदवाई आ देखा तर जे गली में राधिका नहीं खी तो दूसरा गली में चल जाता रहे। बाकी एगो गली में जात जात देखले जे दो चार गो सखी बाड़ी और में राधिका भी बाड़ी तो वो जरा कृष्ण भगवान घूंघट में तो बाड़े वो जब पहुंचो तारे केहू गोदना गोदवाई केहू गोदना गोदवाई का कहता रे कान्हा पहिर के चुनरी धानी जाके कहले राधा रानी कान्हा पहिर के चुनरी धानी जाके कहले राधा रानी हमरा ऐसन गोदन हारिनी ना भेटाई गोरिया हमरा ऐसन गोदन हारिनी ना अरे भेटाई गोरिया गोदनया गोदा वालो ना दुखाई भेटाई
राधा कहेली गोदनहारिणी। भगवान कृष्ण घूंघट में बाड़े, राधिका के वो देखा तारे घूंघट के भीतरे से, बाकी राधिका नहीं देखा के राधा कहेली गोदनहारिणी, गोदना बहुत खाला। अतना लम्हर सुई देख के मन हमारा घबराला। देखिए अरविंद जी अनु जी की तरफ से 500 तक पुरस्कार हार्दिक अभिनंदन का कहतरी धई राधा के बाही कहे राधा के सखी सहेली। सखी सहेली सोई ढेर धसई जग छोरी के हेल बेली। दरियापुर के शिक्षक नेता पवन सिंह जी की तरफ से 500 रुपये पुरस्कार हार्दिक अभिनंदन। पूर्व जिला परिषद राजरथ राय जी की तरफ से 100 रुपये पुरस्कार हार्दिक अभिनंदन।
बात भी होता। राधिका जी कहतरी कृष्ण से, राधा पूछेली घर के करहु नारी, राधा पूछेली घर कहाँ के करहु नारी, मोहन कहले कान्हा कहले शादी तय बा अभिल बाकी कुमारी, भगवान कृष्ण कहले राही ना भरत है जो सदा है, राही ना भरत है जो सदा आई गोरिया गुदलया